अच्छा भैया, हम भोजपुरी गायक सिंगर सुमय सुरीला लहरा मंदिर बिशुनपुर दरौना के धरती से आप लोगन के गोर छू के प्रणाम करत ही। आप लोगन के बीच में एगो देशभक्ति गीत जाता। हमें आशा उम्मीद बा कि आप सब सुनल जाई, पसंद करल जाई और हमारे चैनल के लाइक और सब्सक्राइब करल जाई। महाराज तनी बजा के आवल जाए। अपने देश के जवान छुट्टी लेके घरे आयल बा और छुट्टी बिता के जो ड्यूटी पे जाता उनके मलकिन बड़ा प्रेम से उनकी विदा करतीन और कहतीन सैया जाता टसीमा के नौकरिया में, दुल्हा जाता टसीमा के नौकरिया में, थोड़ा याद करिहा अपने दुल्हा